मुंजरा ख़द्दारो, एन सुषमा मिंज, राँची जिला एका राजी नू बरई। इदिन हूँ अख़दर होते, झारखंड राजी नू। झारखंड राजी नू एन्देर एन्देर परब मनाबअदत अन्ती। इदिन हूँ अख़दर होते, सरहुल, ख़द्दी, सोहराई, फग्गु, करमा। ख़द्दारो, इन्ना नाम करम परब गही पत्त नू बचओत। करम परबन गा होरमर अख़दर दिम और इदी ही पत्त नू हूँ नीम तूड़ोर चिओर। अन्नु हूँ एन निमन ओंघोन तेंगदन चिअदन, रैन तूड़ा गे बरओ होले नीम बढ़िया ती तूड़के। एन तेंगा लगदन, नीम ख़ेबदन ओड़अर दर मेन्ना गही चिहुट नना। करम बआ ख़नेम कुँड़ुख़र गही जिया नू एन्ने रिझकुरई काली का अदिन एन एका बक्ती तेंगोन। ई करम परब दिम गा कुँड़ुख़र गही खरा कोहाँ धरम अरा नेम्हा परब तली। ईद सुपट भादो चंदो एकादशी नू मनी। ओरे तिम ई परबन सौंसे झारखंड ता कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू उन्दुल नुम मनाबअनर। औंगेम इदिन राजी करम हूँ बअनर। पहें ख़ोख़ा ख़ोख़ा नू एकअम पद्दा नू सुपट करम उल्लम नीकइम केच्चर केरर होले आ पद्दा तर ओड़ोगनर का ई बेड़ा ता करम मल फलचा बअर एकअम नन्ना उल्ला करम मनाबअना ओरे मंजा। एन्ने गा एकसन हूँ मला पहें गुमला जिला नू राजी करम, इन्द करम, जितिया करम, दसई करम अरा सोहराई करम गुट्ठी मनाबअनर। एकसानुम हूँ एकअम करम मनाबअनर पहें नेग ओन्टम रई अरा मनी। ई नेम्हा करम परब एन्ने बेड़ा नू बरई का गोट्टे ख़ेख़ेल अयंग हुरमी सिंगार पतर अत्तर एका दौ सुभई। एका तरा एरोय अत्रम जियन ख़ोरतअना हरियारका। हुरमी ख़ल्ल नू खिती पत्ती लइक्का, गोट्टा परता टोड़ंग हरियर ख़ोरआ किचरी कूरका, गोट्टा नाल टोंका अम्म ती निंदका, हुरमी इन्द्रा पुखरा जवान मंजका। अत्रा ख़ाड़ ख़ोसरन एरा एंगन ती ने बअना लेखा हो हो बअनुम ननअम ऐठरनुम मोचड़ारनुम चोगनुम भोंगा लगी। ससुरैर का नहियर कालू बरऊ पेल्लारिन अरा जोंख़ारिन ननअम छेकचकी कुद्दो। भोड़ ती नीकिम अइय्या कोरचर तो लेइयेम होओ। हुरमी जिया जौत दिम खुसमारका ईथरई। ख़ल्ल आड़ी दरंगा नू पोंडरा पूंप एन्ने ईथरई का मानिम ख़ेख़ेल अयंग करम अंड़सना ती मुन्द बैकला पेंछो ही कैलगा कमअर खोसा नू खोसरअर भेज्जा जोड़रआ गे सपड़ारकी रई। पैरी पुतबीरी नाल टोंका नू जोंख़र अरा पेल्लर ही एका सुहान करम रागे मिंदरई। एकअम जोंख़स ख़ेल कमतअर का पुना ख़ेलन असनुम बरओस आद खरा गेच्छा तिम गुंगवारओ। माख़ा बीरी गा हुरमी पद्दा नू बेचना दिम मेंदरओ। ई बेड़ा नू खरा दुखे आलस हूँ नाल टोंका तरा उरखस होले आस ही जिया चाँड़ेम दुखेन मोधरतारई काली। चेंप पुइय्या हेलरा होले जिया उल्ला ती तान तानिम डंडी उरखा हेलरई। औंगेम जोंख़र तंगआ तिरियो का मुरलिन हूँ संगेम कुत्तओर। पुत्ता हेलरओ किम अड्डो मनखा ख़ापू जोंख़र तिरियो मुरली ती रागेन नतगा हेलरओर। आर गही कुल्ला का गुंगू बैकला पेंछो ती एन्ने सिंगराचका रई का बअनम मल्ला। एरा ख़नेम जिया सीबा ख़ारआ हेलरई। औंगेम डंडी हूँ पैड़का रई। एका जोंख़स काडरू ख़ापदस, कुल्ला नू बैकला पेंछो भला, कुल्ला नू बैकला पेंछो। चेड़ा जोंख़स काडरू ख़ापदस, कुल्ला नू बैकला पेंछो भला, कुल्ला नू बैकला पेंछो। चिओस बाच बाच हेद्दे हेद्दे मानेन, ढेरजा ननय पेलो बअदस भला, ढेरजा ननय पेलो बअदस। ई डंडिन गा होरमर अख़दर होते। नाम मुन्द एरदत। करम अंड़सना ती एंड़ मुन्द चंदो मुन्धिम जोंख़र पेल्लर समा नना हेलरनर। नेगा पुना ख़ेल एकासे ख़ेंदरओ अदी गही तिहा भात नू रओर। नेगा पच्चा ख़ेलन कमताना गही तिहा ननोर। पेल्लर तंगआ सिंगार पतार ख़ेंदा गे तंग्यो तम्बन कचकच ननोर। अरा झुटिया का बला पैंड़ा गे तुस्सोर। ई बेड़ा नू होरमा जोंख़र पेल्लर तंगआ तंगआ रुआ सुता नुम उंखकर रअनर। ने बैकला पेंछो ही कैलगा कमआ लगी तो ने किचरी नू फुदना कट्टा लगी। अन्ने गा अखड़ा नू हुरमी उल्लम बेचना नलना मनी पहें करम अंड़सना बेड़ा अतर माख़ा खूब पाड़ना बेचना मनी। करम अंड़सना ती ओन्द पेठ मुन्धिम डिंडा पेल्लर पेल्लो एड़पा नू जवा खोपनर। जवा खुपका पेल्लर जवा अरगी बरदना गूटी बालका अमख़ी का बीक मल मोख़नर। सगर माख़ा ओक्कर की जवन सेवा नन्नर। करम ती ओन्द उल्ला मुन्द डंडा कटनर। अउलम हुरमी एड़पा नू दव दव ओन्नर मोख़नर। आ उल्लन संजोत उल्ला मलता अउलता ओन्ना मोख़नन संजोत ओन्ना बअनर। अरा अउलम पुना बेंजरका कुकोय गे ससुरैर ती करम बौगी अंड़सतअनर। ई करम बौगी नू सिंगार पतर ही जेतका आलो रई इदा तो पुना किचरी डोड्डो, बेकला टैया, झिका, चिरा चिलपी, झुटिया, बला पैंड़ा, किलिप, बगिरका खोंगसो अरा पूजा बिरही नू इसुंग, सिंदरी, काजर, धूप धुवन, अड़खरा, पलखंजा गुट्ठी रई। भादो एकादशी उल्ला इदा तो करम उल्ला नेका उबसा तुक्की आरिम उबसनर। पहें बग्गे कुकोय ख़द्दारिम उबसनर। अरा जोक कुक्कोर उबसनर। धर्मेस ती बिनती नन्नर का ई ख़ेख़ेल नू उज्जना गही एम्है जिनगी कोड़े बितआ नेकआ। जुड़ी पाती दव ख़क्खरर नेकआ अरा ख़द्द ख़र्रा दव मनर नेकआ। औंगेम बोलो ख़द्द ही रूपे नू पलखंजन डौड़ा नू उइनर। जोंख़र अरा पेल्लर पैरी तिम सपड़ारनर। तंगआ तंगआ ख़ील ठेसका गुट्ठिन सपड़ारनर, झबरआनर। लुहाड़ी मन्ना गे होरमर ख़ेल, डम्बुआ, झांझ, ठेसका, घंट संगेम अखड़ा नू ख़ोंड़रनर। जुमुरका ख़ोख़ा पाड़नुम बीचनुम करम टोंका कानर। करम मन ती जोक गेच्छा ओन्द अड्डा खूब पाड़नर बीचनर। अस्ती की जोक जोंख़र नैगासिन होअर करम खंडा का तारा कानर अरा जोक पेल्लर लेंडा पूंप तोक्खा कानर। बछरका जोंख़र पेल्लर असानुम करम ओन्दरना गूटी बेचनर। नैगस अरा जोक उबसका जोंख़र करम मन हेद्दे कालर गोहरारनर का, ऐ करम देवता, एम इन्ना ओन्द बछर ख़ोख़ा करम मनाबआ लगदम। एम निंगन नेम्हा जिया ती ओहमा संगी खरा रिझ ती होआ बरचकम रअदम। एन्ने बअर होरमर मुंजरा मन्नर। अन्तले नैगस लोटा अम्म ती करम मूलिन नोड़दस। इदी ख़ोख़ा मुन्द बेड़हा आबदा मेरन पोज्जदस। ईद मंजा किचरी कूरतअना। अन्तले इसुंग सिंदरी टूड़दस, आबदा तीखलन छिटदस। एन्ने मंजका ख़ोख़ा नैगस बल्लुन होअर करम मन नू अरगर मुन्द गोटंग दव दव डाड़न खंडदस। अदिन कीता जोंख़र झोंकनर। ख़ेख़ेल नू मल खतरआ चिअनर। नैगस गही इत्तका ख़ोख़ा करम डाड़न मुन्द बेड़हा किन्दरआनर अन्तले ओन्दरनर। करम परबन ईरर होरमा बीचू नलू जोंख़र पेल्लर करमन मुंजरन मन्नर। अदी गही ख़ोख़ा पाड़नुम बीचनुम अखड़ा बरनर। इसन हूँ डंडी पाड़नर। ई उल्ला करम देवता सोने मुने झरिया नू रहचकी। सोने मुने झरिया नू रहचकी। इन्ना गा बरचकी करम। चौरन धुकुरनुम बरचकी करम। बिनियन धुकुरनुम बरचकी। बरय कोरअय करम। चौरन धुकुरनुम अड़ेसकी करम। बिनियन धुकुरनुम अड़ेसकी करम। अक्कु बरचकी करम। एम्है दुखेन होअय करम। एम्है दन्दन होअय करम। नेवछर की भल भले भले। अखड़ा अंड़सर की अखड़ा नू मुन्द भौंरी किन्दरारनर अरा मझी नू इजनर। नैगनी बरअर मुन्ध गा आर ही खेड्डन नोड़ी ख़ोख़ा नू मझी अखड़न गुबारी ती ईगी। ई ईगका अड्डा नू नैगस नेग ननर गड्डी अरख़र करमन गड़दस। करम गड्डका ख़ोख़ा करम मूली नू अबड़ा लेंडा पूंप गुट्ठिन खोपनर। इबड़ा नेग मंजका ख़ोख़ा पद्दा ता होरमा आलर बरअर मुंजरा मन्नर। उबसका पेल्लारिन घोड़ो नना की ओन्दरनर दरा करमन मुन्द बेड़हा किर्रा किर्रा लोटा ती अम्म तुन्दनर। आ ख़ोख़ा तंगआ करम बौगिन करम हेद्दे मड़ाबअर ताम हूँ ओक्कनर। मल उबसुरकर जोक गेच्छम ओक्कनर। अन्तले पूजा ओरे मनी काली। पूजा मंजका ख़ोख़ा नैगस मलता एकअम चाजरका आलस करमा धर्मास गही ख़ीरी तेंगदस। मझी मझी नू मेना महादेव, छिटआ पार्वती, बअदस। आ बीरिम आपदा तीखलन होरमर करम नू छिटनर। ख़ीरी मेंजका ख़ोख़ा होरमर मुसुरकुट बेचनर। उबसका आलर ओना मोख़ा कानर अरा होरमर दिम पाली पाली ओना मोख़ा कानर। पहें जोक आलर बीच नुम नल नुम रअनर। पाड़ना बेचना गा भइर माख़ा मनी, पहें एकासे एकासे बेड़ा काली अन्नेम बेचना अरा पाड़ना गही ताल। रागी, ख़ेख़ेल ही ताल, हुरमी दिम एतना अरगना रागी नू मनी। ई मला का सगर माख़ा ओन्टम रागी नू बेचोर। हाँ, ओन्टा कत्था ईद रई का एकअम एकअम पद्दा नू नन्ना उल्ला पैरी बीरी ख़ीरी तेंगनर। नन्ना उल्ला पैरी जवा पूंपन तोखनर दरा अदिन अखड़ा ता होरमा आलर गे ओहमा संगी ख़ट्टनर। आ ख़ोख़ा गोट्टा पद्दा नू एड़पा एड़पा कालर ख़ट्टनर। पैरी पैरिम होरमर तंगआ तंगआ खेती ख़ल्ल नू डंडा कटका कीरो डाड़न गड़नर। एन्ने नंजका ती खेती पती नू नेख़य दिम नजर गुंजर मल लग्गी। खेती नू रोगे मल बरई। औंगे खेती अकय दव अरा बग्गा मनी। लोहाड़ी मना गे नैगस बरअर पूजा नन्दस। आ ख़ोख़ा करमन चड़नर। चड्डका ख़ोख़ा करमन एड़पा एड़पा कुत्तानर। हुरमी एड़पा नू करम देवता ही कोड़हे मइन मनी मुन्द गा ख़ेड्ड नोड़नर। अन्तले अरपन चिअनर, इसुंग सिंदरी चिअनर अरा जोंख़र पेल्लर गे मोख़ा गे असमा चिअनर। पद्दा नू पूरचका ख़ोख़ा करमन ख़ाड़ नू बोहाबआ होअनर। बोहाबअना ती मुन्द होरमर करम डाड़न नेवछारनर अरा बअनर का ऐ करम देवता, नीन एम्है हुरमी रोगे पापन होअर की कालके, एमा गे खरा सुखे चिके। बोहाबआ कालू बीरी एन्ने डंडी पाड़नर। ई उल्ला रहचकी करम सोने मोने, करम सोने मोने। अक्कु गा कालोय करम गंगा समुदर, करम गंगा समुदर। ई उल्ला रहचकी करम जोंख़र मझी, करम पेल्लर मझी। अक्कु गा कादी करम रोगेन होअर, करम पापेन होअर। नेवछअर की भाल भली भली। तो ख़द्दारो, करम परब ही पत्त नू नीम टूड़ोर चिओर एन्देरगे कि करम परबन हूँ नीम होरमर अख़दर। और एन एकासे तिंकन अन्नेम टूड़ोर ने कत्था मल्ला, नीम एकासे अख़दर अन्नेम टूड़के, एकासे निम्है पद्दा खेप्पा नू करम मनाबअदर नीम, अदिन होरमर अख़दर, तो अदिनुम नीम टूड़के। इन्नु जोक्को बेड़हा बकरी अदिन तेंगा चादल लगदन एन। खनेम, खनेम गही माने मनी इसलिए, रिझन होरमर अख़दर, खुशी, पोखरा, तालाब, अरा तिहा भात, चिंता फिकिर, तुस्सोर, नखरा नन्ना, झुटिया, सिंगार गही सामान, और खुप्पुका, जमा किया, और उबसुर, व्रत उइका, गोहरारना, गिड़गिड़ाना, मुंजरा, प्रणाम, मुन्द भौंरी, तीन बेर, इत्तका, उतारा हुआ, पैरी तिम, सुबह से, तोखना, तोड़ना। असना नन्दन का नीम इदिन बुझुरकर। करम परबन नाम अख़दत का ईद सुपट भादो चंदो गही एकादशी नू मनी, औंगे इदिन राजी करम बअनर। करम परब भाई बहिन गही लोला चोन्हा गही परब तली और सिरजन बिरजन गही हूँ परब तली। कुँड़ुख़र गही रक्षा सुरक्षा गही परब तली ईद। कुँड़ुख़र ख़द्दारो, करम परब सुपट भादो चंदो गही एकादशी नू मनी, औंगे इदिन राजी करम हूँ बअनर। करम परबन भाई बहिन गही लोला चोन्हा गही परब हूँ बअनर और सिरजन बिरजन गही परब हूँ तली। कुँड़ुख़र गही रक्षा सुरक्षा गही परब तली ईद। कुँड़ुख़र गही राजी ख़ीरिन हूँ तिंगी। एकाने राजी पाटी नन्ना। झूठ मइय्याँ सत्य गही विजय, कर्म धर्म गही प्रतीक हूँ हिके। एकाने नलख ननोर अन्नेम ख़ंजपा ख़क्खोर। तो ख़द्दारो, एन हुरमिन तिंकन चिचकन। ई करम परब गही पत्त नू नीम